मन यहाँ से देख सकत ह काफी ज्यादा भीड़, और यहाँ पर जनता मन गाना गात हे भोलेनाथ के, और गीत गात गात अपन दर्शन करे बर पहुँचत हे जगह, जहाँ पर शिव भगवान प्रकट होहे, देख सकत ह। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल हे मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, पहले ब्लॉग में आप मन ला बताए संगवारी हो कि मोर ससुर ला मैं दर्शन कराए ला रहे किशनपुर में, दर्शन भी कराए और देखे भी हो, ठीक है, जैसे बनी तैसे दर्शन कराए। अब काफी ज्यादा भीड़ है और अभी भी लाइन में है, ते जगह लगे स्टार्ट करत हूँ। तो देख सकत हो संगवारी हो, यहाँ से काफी ज्यादा भीड़ है। यहाँ से देख सकत हो कुछ इस प्रकार से भीड़ है पूरा। अउ आघू के रोशनी आथे, ओकर बर करिया करिया दिखत होही। अउ देख सकत हो भीड़। तो चलो आप मन ला पूरा भीड़ के दर्शन करात हूँ, जहाँ तक लगे हे, अउ चलथन होथे। तो देख सकत हो संगवारी हो, काफी ज्यादा भीड़ है। और ये जगह ना पाव रोटी, आइसक्रीम बेचे के पूरा व्यवस्था है। भैया मन आ गए बेचे बर। आधा जी मन बैठे हे जगह छाए में, सुरतात हे। और देख सकत हे जगह भीड़ के। हमारे जी ब्लॉगर भाई बस वीडियो बनात हे। मैं ज्यादा सवाल जवाब नहीं करूँ, बस आप मन ला दिखात चलत हूँ। और दाई बहनी मन कैसे बैठे बैठे देख सकत हे जगह। तो देख सकत हो भैया मन, कहाँ से आज भाई? अभनपुर। कहाँ से? अभनपुर से। अभनपुर से। कैसे पता मिलिस? यूट्यूब में देखे न तुहरे मन के। या हमरे मन के यूट्यूब देखे हा? हाँ। कंफर्म याद है, हमन ला देखे हा? एकदम। एकदम ना? हाँ। ठीक हे, भोले बाबा की जय बुला दो थोड़ा। भोले बाबा की जय। तो ठीक है संगवारी हो, चलो आप मन ला मैं दिखाता हूँ। ऐसे तो रिश्ते में जीजा लगता है, तो अभी मैं ये धुआंभाटा का रहने वाला है, बरमकेला क्षेत्र से, तो अभी मैं इनसे मिलवाने वाला हूँ। जीजा जी, नमस्कार, नमस्कार, कैसे हैं? ठीक है। तो संगवारी हो, अपन देख सकत ह काफी ज्यादा भीड़। और यहाँ पर आउट एरिया में भी मनसे मन खड़े हो गए हैं दर्शन पाबो कहिके, बाकी ये गलत बात है। आप मन लाइन से ही खड़े हो आहा त। और देखा तो दाई बहनी मन थक गए हैं जगह, और सुरतात सुरतात जात हे, बैठत बैठत जात हे। तो देख सकत हो संगवारी हो, जहाँ पर शिव भगवान प्रकट होही शिवलिंग, और वहाँ पर मैं आ गए हूँ। और सब अंग जाली, कहीं वैसे हम घुस मत पाए, ओकर वजह से सब अंग जाली बंधा गए। और कुछ इस प्रकार से देखो, अभी ये साइड बताता आया हूँ, काफी ज्यादा भीड़, जनता मन खड़े हैं 2 घंटा 3 घंटा ला। और यहाँ पे आप मन ला नारियल दिखत होही, काफी ज्यादा मात्रा में नारियल, डोंगरी डोंगरी का पूरा ये जगह हेवे इकट्ठा। तो संगवारी हो, अब ये साइड में आ गए हूँ, देख सकत ह आप मन, काफी ज्यादा भीड़। एती लाइट आथे, ओकर वजह से आप मन ला काफी अच्छा दिखाई देत होही वीडियो ह। तो कुछ इस प्रकार से भीड़ है जनता मन के, ये देख सकत ह। और यहाँ पर शिव भगवान के मंदिर बनाए हुए, यहाँ पर भीड़ की व्यवस्था भी हो गई है, ये देख सकत ह। तो चलो आप मन ला थोड़ा दिखाता हूँ मैं, देख सकत ह जनता मन के भीड़ काफी ज्यादा मात्रा में। तो संगवारी, अपन यहाँ से देख सकत ह काफी ज्यादा भीड़, और यहाँ पर जनता मन गाना गात हे भोलेनाथ के, और गीत गात गात अपन दर्शन करे बर पहुँचत हे जगह, जहाँ पर शिव भगवान प्रकट होहे, देख सकत ह। यही पेड़ के नीचे शिव भगवान प्रकट होहे। और देखत ह मनसे मन के हफ्ती कचारी, ये देख सकत ह काफी ज्यादा हफ्ती कचारी। देख सकत ह काफी ज्यादा भीड़। जैसे गेट ला खोला थे जगह, ओकर बाद मनसे मन जाए बर पूरा। तो देख सकत ह यहाँ पर नारियल भी बंधे हे, आप मन ला पहले दो चार बार ब्लॉग में आप मन ला बताए भी हूँ। और यहाँ जगह गेट है, देख सकत ह, ताकि जनता मन तोड़ के आगे मत जा सके, ठीक है। और देख सकत ह यहाँ पर काफी ज्यादा भीड़ है, देख सकत ह बाहर साइड में कतकी ज्यादा मनसे मन बैठे बैठे हैं। तो देख सकत हो संगवारी, यहाँ पर भी नारियल बुल पान चढ़ात हे और यहाँ पर यही मेन है। तो संगवारी, आप मन देख सकत हा, जैसे दर्शन करके सकिया था, यहाँ पर गेट है। एक एक करके गेट से निकलत जात हे जनता मन शिव भगवान के दर्शन करके कुछ इस प्रकार से। यहाँ पर माइक कमेंट्री बोलथे, कमेंट्री, ठीक है। और यहाँ पर नारियल देख सकत हे काफी ज्यादा मात्रा में पूरा, और पूरा जाली फिट कर दे संगवारी हो, जहाँ भी देखो पूरा जाली, ताकि जनता मन हड़बड़ी में लाइन मत तोड़े। अब पूरा लॉक हे, कोई आए जाए नहीं सके ये साइड।